वहां जाके गांव के सियान मन ला सकेलहूं, हाँ। अउ फैसला करवाहूं कि मोर बेटा ल मारिस ते मारिस काबर। तोरो बात ला नहीं सुने गा। काबर? वो डोकरी खतरा हे। तब हमरो खतरा हो जाही रे। वो समधी सजन नहीं गुने वो। ये लइका असन ला मार दिस त तोला छोड़ही हो। वाह। अरे लइका ल खैर मारी दिस होही। काबर? एकर आदत ल मैं जानत हूँ, ये उहाँ जाके कुछ न कुछ उपद्रव जरूर करे होही। देख ले दाई, मोरे चुप। ए रात ही लइका ला डारथस। त मैं एकर व्यवहार ला देख के कथों वो। तोरे में कतक हिम्मत हे, दाढ़ी में पालिश लगाथस ते ह। वाह। दादा। काय? तोर बहू कइसनो करके लाबो। त मैं तो लाहूं कहात हों, ओकरे बर जाहूं कहात हों रे। वइसन में नहीं भेजे, मैं जानत हों नहीं भेजे हो। अच्छा ले, कइसन में भेजी? कुछ सोच बेटा ते। मोर बात ला मानहू ते तोर जिंदगी बन जाही, मोर जिंदगी बन जाही। हाँ, हमर जिंदगी तो बनी गे हे बेटा। मोर जिंदगी, हाँ, बन जाही। तोर जिंदगी बनाना जरूरी हे। एक काम कर दादा। कइसे? ते मर जा। वाह, वाह रे, अच्छा अक्कल जमाय रे। हाँ, बहू लाय बर ददा भले मर जाय। है नी? ठट्ठा बुतुल के कसों गा। आज ले कोनो अइसने ठट्ठा बुचुल के मरे हे? हम तोर बहू लाबो त अइसने मार देबो ना तोला। ठट्ठा बुचुल के। हाँ, अउ ओकर बाद बहू आही तहाने जी जाहूं। हाँ, तहां जी जाबे, काम बन जाही तहां। अइसे? हाँ। हो सकथे। चल, कुछ कुछ तोर बात ल मान के मैं, हाँ, मर ही जाहूं, मान ले जाय। हाँ। अब ते उहाँ जाके तोर सास ल बताबे, ददा मर गे कहिके। मर गे। है नी? हाँ। तहन कल्लई में भेजही। हाँ। अउ हो सकथे तोर दाई ल दुखी सुखी के तोर सास घलो आ जाही तब। तब इही कर कहूँ मैं, हाँ। पोल खुल जाही। एक के साथ एक फ्री। वाह, एक के साथ एक फ्री। देख, निरमा वॉशिंग पाउडर बना ले हे सोलह रे। त कइसे करों? ते मर जा। हाँ। अच्छा, अच्छा, ले भाई, अब तोर भलाई, तोर काम ह बन जाय बेटा। हाँ। चल, मैं ह मर जाहूं। मर गे। तब ते तोर सास घर जाबे त कइसे करबे? मैं? हाँ? मैं उहाँ जाके बताहूं नहीं गा। कइसे बताबे? ए सास, हाँ। बाहर निकल। अच्छा। मोर ददा मर गे। या। तहान वो तो रब ले भेज दिही। अउ ठठा दी। अरे, कोई एक आध कन बाँचे हे, तेला तोर खंडरी ल ओदार दिही, वइसने कबे। त कइसे करहूं दादा? बेटा, कोनो आदमी मर जथे, त ओकर घर के परिवार, ओकर घर के सदस्य मन कतिक करल करल के रोत रथे। हाँ। ओसने रोबे त ओकर मोहाटी में जाके तब बनही बेटा। तब कइसे रोहूं दादा? अरे हाँ, यहू बताय लागी, ते कभू रोएच नहीं हे। हाँ। देख, ओकर मोहाटी में जाबे अउ जाके अइसे कल्लई अकन रोबे, ताकि तोर सास के दिल पिघल जाय रे। अइसे? हाँ। हाँ। ते ह कइसे मर गे? चुप बेटा, चुप। हाँ, अरे, चुप। मोर सास कहीं कथों गा, मोर सास हे। अच्छा, मने ते रोबे तब तोला चुप कराही। मोर सास बोला। हाँ, हाँ। त ओसने ओकर मोहाटी में जाके रोबे। हाँ। ते ह कइसे मर गे, मोरे बालक बन के। अइसने कबे। अइसने रोना हे? हाँ, हाँ। त एक घाव। मोला विश्वास नहीं होत हे, ते रो डरबे ओसने रे। त रिहर्सल। हाँ, चल तो भले पहले रिहर्सल कर ले ले। देख कइसे मर गे दादा। हाँ, बढ़िया रिहर्सल करत हे। अरे, वो ह तो एकदम वीर रस टाइप के हो जाही। अरे, करुण रस में करुण रस। मने एकदम रोनहू मानी करे। अब ते आज ले रोवई नहीं जानत, त मैं बताओं काला कइसे कथों मैं। ते कइसे मर गे दादा। हाँ, थोड़ा सा नरम। थोड़ा सा नरम? हाँ, थोड़ा सा नरम। ते कइसे मर गे। मने हाथ मोड़ा ले घला आवाज नहीं निकलत हे। ओसने नरम क्या? त कइसे करत का? आवाज ले एकदम करुण रस बनाय जाथे बेटा, करुण रस। करुण रस? हाँ, हाँ। ते कइसे मर गे दादा? अब बताओं कथों, अभी बताओं। मने एकदम रोनहू बानिक मेरे, कल्लई असन में रो। अब देख गाँव में आ जाइए आप। ले तो। ते कइसे मर गे दादा? हाँ, हाँ, लाइन में आ। लगा थे? हाँ, हाँ। ते ह कइसे मर गे दादा? देख। बढ़िया नहीं बेटा? बढ़िया। अब बताओ रे। मोला कहा कथों गा, बढ़िया बेटा, बढ़िया। बढ़िया हे कि कहा थों, आगे डहर पढ़ो ना रे। मोरे बालक बन के दादा। काबर के ददा मर गे कहूँ त उदासा ल भेजबे तेहा। कइसे नइ भेजबे, देखत हँव मैं तोला। ए सास, हाँ, फेर मार खा जाहूँ ददा, अइसन कहूँ तभे बनी। ए सास मन नइ हो का वो? ए सास। नहीं लगा, हंसे का खड़ा होके, बोल मार पीट के खेदे रहा हूँ आगे से, हाँ। का होगे तो बताबे तो। ये कइसे करथे दाई यार, कहाँ? मोर ददा। अब तोर ददा का ही? मर गे। मर गे? नहीं दिखा तो उल्लू बनाए ना। उल्लू नहीं बना तो दाई। तो कइसे होगे? इहाँ गेंव। हाँ। ददा बासी खाए बइठे रहिसे। अई त खाही नहीं, भूख लागही का? महूँ समझेंव भूख लागत त खात कहिके। त कइसे होगे? इहाँ गेंव बताएंव। काला का? मोर सास मार पीट के भेज दिस। हाँ। उदासा नहीं भेजिस कहिके। वतकच बात ला ददा सुनिस। ददा फुट ले मर गे दाई। ते मोला छोड़ के चल दे, ते मोर जोड़ी। मैं का करी के, मैं का करी डारेंव। बैठो। दाई। तोर दादाजी ये मेरा हे त हमर घर आए बेटा। ओ दाई। मैं हंसाऊ के कुकरी ला काटा होता हन बेटा। मार चाट चाट के राधा होता हन बेटा। तोर दादा ओ कुकरी ला चाटे चाटे के खा डारे रे मोर बैठो। अब कुकरी ला कोने हर खाही बेटा मोर। अब कुकरी ला मैं ह जमाहूँ दाई। अब ददा मर गे, कुकरी नइ जमाहूँ दाई। कइसे करूँ बेटा? वइसे नो दादा भेजे लागी का बेटू। ओकरे बर तो आहूँ ता। काला के बेटा? बेटा, बेटा, चुप मोरी ना। ले बेटा, मैं उदासा बुला दूँ। ए उदासा, आ तो बेटी। अउ तोर सास ला खतम होगे, खतम। ले चुप हो जा, मोर बेटी वो। ले चुप हो जा, मोर बेटी। भाई, अकेला भी रो धोखा। बैठो। का? वइसन वइसन बात कथस बेटा। त मैं कहत रहेंव, ते उदासा ल लेग जा। हाँ। अब मैं ह पिछलग्गा तारा कुछ देखात हूँ बेटी ना। नहीं आबे त भी चली। काला के बेटा? आबे दाई। हाँ बेटा। तोर बिना हमर ददा ल कहाँ माटी दे ल जाबो? ते आबे तभे बनी दाई। ए उदासा, ते दमांद बन जा बेटी ना, मैं पिछलग्गा आत हूँ बेटी। ते रोथस का यार? मत रो, घर में जाके रोबे। ए उदासा, चल जल्दी जाबो उदासा, हमर ददा के लाश बस्सा जाही यार। चल, चल जल्दी जाबो। अरे छिन भर छोड़ंव नहीं तोर सुरता, सपना म सनना सुनाथे। तोरे पैरी रे, पैरी रे, पैरी रे गोरी, का जादू डारे रे गोरी, का जादू डारे, का जादू डारे रे गोरी, का जादू डारे। छिन भर छोड़ंव नहीं तोर सुरता, सपना म सनना सुनाए। तोरे पैरी रे, पैरी रे, पैरी रे, डारे, का जादू डारे वो तोरे, का जादू डारे, का दाई। काय बे? आगे बैठो। दादा कहाँ हे वो? वो तो बैठे हे गा परछी में। तो अभी ले नइ मरे हे वो? कहाँ मरे के हे वो? तो तुम भावा। का? ते कइसे करथे? अरे, वाह, आगे बैठो। आगे मैं। बहू आगे रे। वो आगे। वाह, बढ़िया। आगे नहीं बहू। हाँ। ये दे, अरे लागिस ने फिटकिरी बढ़िया योजना बनाय रहे रे। तब ले तोर मरेच ला लागे। हाँ। तो बहू तो आगे, अउ का करबो मर के रे। अरे बहू आगे, जेकर हमला जरूरत रहिस सोचिन तो आगे, त हमला मरे सब का जरूरत। त पाछू पाछू तोर सास आवत हे। तोर सास घलो आवत हे। का? अरे आन दे, हम बना लेबो पर रे। काला? बात ला। हाँ, बिहिल कथों। त ते काला कथस रे? मोर सास ला बना दी। हट, तेरे बेईमान, जइसन नहीं तइसन गोठियाथस रे। ये दादा, हैं? चल मर जाते हैं। अरे नहीं मरन यार। चल मार वो रे, चल, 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 बैठ, चल। ले तो भला। तब एक काम कर न रे, तोर दाई के चूरी ल कुचर। अरे? अरे तोर दाई के चूरी ल कुचर न रे। चुप लगा। ठट्ठा बुझल के दाई के चूरी ल काबर कुचरबो हम? त मैं मरत हों नहीं। चल ते मर जरा। अउ सास के हाथ में तोर आँखी मूंद के सूतना हे तोला। त अइसने रहूं रे। हाँ, अइसने रह। ए दाई, मोर सास आवत हे के, रोवत रहे का? कइसे रहूंगा? अरे, तोर मारे हम हला का नहीं। हम तो रोई नहीं कहूँ। कइसे कथों यार, मैं नइ मरंव फालतू अगर कल। चलो, मैं बता दूँ। वो रो डरियो। ए मर, मैं कइसनो करके रहूं। मने तोर विचारे छे। ओ, तोरो विचार हे। हाँ, ले। कोई बात नहीं। ले। ए, ते, कोई मरे हे आदमी अइसे देखथे टुकुर टुकुर। आँखी मूंद नहीं सकत। ले तो वही कहाँ मूंद लूं रे। ले वो तू मूंदबे दाई। अइसे माछी खेदा। मच्छर जाके तन उड़ जाइयो। नहीं तो टोपा बांध दे। अइसे, अइसे, अउ रोबे, कइसे रोबे? तू जरा सोचा तो कइसे रोबे? अइसे रोबे का? ब्रह्मदेव! चुप रह भाई। अइसने रोबे? कहिए बेटा। प्रणाम पिताजी। आयुष्मान भव पुत्र। चुप्पे सुनते हैं। मैं कोई वरदान मांगही कहत रहेंव। मरे आदमी वरदान देवे मोला। चुप्पे सुन। दाई, दाई, तोर कुछ नहीं हे ना। एक कन ई, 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 अइसे रोवत रहे। ये ठीक है, हाँ। मैं तोर बहू भेजत हंव। ए उदासा, चल। दाई, भीतरी बुला तो ले जा। ये उदासा। अब ते आ ले ले रे मुंडी डोकरी। अभी पूरा तोर चौका आरती हमर घर चलही। ए आ ले ले, आ ले ले। बैठो। ये, ये, चुप हो जा, मोर बेटा। छाती पथरा लगे मोर बेटा। लगे रे दाई। कइसे होगे बेटा? फूल जाथे रोगहा। ले का बेटा, माटी गिरा लगा के बैठो। वो लग गे रे दाई। कइसे होगे बेटा? चढ़ी पानी घूर गे वो। कइसे करूं बेटा? जेकर घर दुख आय, वो अइसने होथे का? ले इकर करे रा, मोर दाई बुलात। ए दाई। हाँ, बैठो। मोर सास आगे वो। आगे। जा एक कर रो देबे, जा। जा एक कर रो देबे। समधी। ले चुप हो जा मोर बहिनी। जइसे तोर बारी तो वइसने मोरो बारी तो। का? समधी। आ बहिनी, मैं कहत रहेंव, अभी नइ रो, सांझ को एक ठन हे, खा पी के रोतेन का। हाँ, बन गई, बने कहा दाई, बने कहा हमार सास। ले, ले जा बहिनी, ए, बैठो। काय? आप बैठो। काच का? सगा सोदर में अकेला नहीं भाग देता। अभी हमन ह कोरोना काल चलत के बाकी मन ल नहीं पूछे दाई। तू ही वाला पूछे ते हमर सास ते कर सकी। बेटा, त घर कति सियानी बरोबर नहीं हो गया अभी। हाँ। त मैं कहा था बैठो। घर छुआछूत हो गया बेटा। अउ छाना छिड़का दे लागथे। ते काम हमने कर देते हो, कहा थे। नहीं वो दाई, कर डारही, ते मत कर। वाह, बिचारी अतना दुख तकलीफ में हवे, तेला हम काम देबो का? ले काम करे के विचार हे, ते दे बहिरी कोती मन ला ते निपटा दो। वाह। अंदर के काम ला मोर दाई कर डारही। भाई, ओकरी घर हा छुआछूत होय तो ओखर बाहर ला करबो। ओती मत जाबे, एती काम ला कर एती। हे सियान हर चला।